लिक्क वया जितः धाल वं, लिक्क वया जितः धाल वं, छ हे जक यल हँ। जिमि बा लोकंह्वाःम्ह संगीतकार मनराज नकर्मी जुल। अले हानं बाज्या नं, स्वर्गीय भीमबहादुर नकर्मी बाज्या नं न्हापा भजन खलः नं सिं यक्व हे लोकंह्वाःम्ह रचनाकार, संगीतकार जुयादिल। जि मचाबुलाइम्ह कीर्तिलक्ष्मी, अले हिस्लादिदी चाहिँ तःधिकःम्ह कीर्तिलक्ष्मी। अले हानं थौंकन्हय् मम्मी नं म्ये हाली स्टार्ट जुइधुंकल। मैचाय् सपुलय् च्वंगु स्वान स्वइत स्वइच्वन। हजुर। व मम्मी नं हालादिउ खः, अले अंकल, मोहन शाक्य अंकल। तर जि ला उबलय् मचा हे तिनि, चिरिखँ न्हापा खः, तर एकदम यक्व वर्ष दयेधुंकल। स्कुल कि प्लस 2? स्कुल नकतिनि सिधौ। मन जिगु स्यंकाबिल ट्याक्सी ड्राइभर चाहिँ धाःगु तिनि। व कभर सङ याये धयाः रेकर्डिङ नं जुइधुंकूगु छु खास। सुरुलय् ला थाकुल भतिचा, मछाःसे नं च्वन, क्यामेरा फेस याये मला, क्यामेरा एंगल, भतिचा आइडिया नं मरु उबलय्। न्यानलब्यां दु, पपु मदुम्ह झंगः दु, इपिं दक्व हे यः, अले नेपाली नं खास, मेरो फिगर कोकाकोला दक्वसिनं नं। वय्कःयात आशिष्मा ला म्हमस्यूसां फिगर कोकाकोला ला म्हस्यूपिं दु थें च्वं ला। मेरो फिगर कोकाकोला म्हस्यू ला का, अँ धया धाइजु। हजुर। एक्सन धयादिल मला का, हस् धया साइकल चले याना, जि ला डिसब्यालेन्स जुया ग्वः तुल छु। हजुर, हजुर। व छौ झारी थें न्याउ दु अन्धा लग, अन्धा तसकं ग्वः तुल का, तर खासै छुं नं ला मजुल। हजुर, हजुर। आंकन बाः नं एकदमै लोकंह्वाःम्ह हे जुल। हजुर। वय्कःया संगीत मला अले केहेँ डान्सर जुल। हजुर। अञ्जला नं डान्स याइम्ह जुल, मोडल नं जुल, आशिष्मा ज्यू नं मला एक्टर हे जुल। हजुर। धायेबलय् उके छौ टक्क बांलाः छौ प्रोजेक्ट याये दुसा। व छौ चाहिँ जितः नं याये मास्ति वयाच्वंगु खः व चाहिँ। हजुर। व नं छौ ड्रिम प्रोजेक्ट थें खः। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जि नवीन शाक्य, जि थौं हानं छिकपिनिगु न्ह्यःने नवीन शाक्य पोडकास्ट ज्वनावये धुन। अले थौं चाहिँ जि नाप दी एक्टर, मोडल अञ्जला नकर्मी श्रेष्ठ, थौं वय्कः नाप हे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। ज्वजलपा अञ्जला। ज्वजलपा। लसकुस दु। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। ज्यू, अले अञ्जला थौंकन्हय् छुके व्यस्त ले? थौंकन्हय् ला भतिभति छेँय् हे व्यस्त धायेमाली। बिजनेस नं भतिभति उके नं टाइम बियाच्वनागु दु, अले थःगु पट्टि छेँय् हे बिजी का थौंकन्हय्। धायेबलय् पहिलाया थ्व प्रोफेसन थौंकन्हय् कन्टिन्युटी मजू का ला? थन भचा ग्याप जुयाच्वन। हजुर। मचा दुगुलिं थःगु लागि टाइम हे भतिचा मदयाच्वन का, थन धायेला का। गुलि दत ग्याप जू? दत नि, 5-6 वर्ष दयेधुंकल। 5-6 वर्ष दयेधुंकल ला? मचां याना व्यस्त जू कि थ्व बिजनेस याना? मचां याना धायेमाली का। बिजनेस ला थःगु अथे रनिङ जुयाच्वंगु दु। हजुर। जिगु हस्बेन्ड वय्कलं नं स्वयाच्वंगु दु बिजनेस। हजुर, हजुर। अले जि चाहिँ थन भतिचा छेँय् हे बिजी का। त ग्वःम्ह दत मचा? मचा निम्ह दु। निम्ह दयेधुंकल? निम्ह काय् दु। ओहो। छम्ह आः 5 वर्ष, छम्ह चाहिँ 2.5 वर्ष ति दत। अय्सा ला झन् व्यस्त जुइ जुल नि ला? एकदमै व्यस्त। अले कमब्याक यायेगु छुं सोच दु ला? कमब्याक यायेगु ला सोच दु नि दाइ। वय् ला, आः गबलेंनिसें जुइ जुइ? आः भतिचा कमब्याक याये थाकुयाच्वन का, आः मचाया मस्तय्त टाइम बीमाल। चिरिकःम्ह गुलि दत? चिरिकःम्ह 2.5 वर्ष। 2.5 वर्ष। हजुर। धायेबलय् आः 3 वर्ष लिपा ला भति त्वःति छिनी। हजुर, आः थ्व वर्ष स्कुलय् तयेगु सोच यानागु दु। आः स्कुल वने धुंकाः भतिचा थःगु लागि टाइम दइ, अले कमब्याक ला याये माल नि। याये माल ला। हजुर। ज्यू, आः छकः अञ्जलाया करियर गय् याना स्टार्ट जुल, उके बारे भतिचा खँ ल्हाये। हजुर। फर्स्ट छु जुल, म्युजिक भिडियो कि मुभी हे खः? फर्स्ट ला जिगु फोटोसुट दाइ। फोटोसुट? हजुर। क्लास 9 बलय् यानागु छगू nepal.com.np। हजुर। जितेन्द्र दाइनं जितः एप्रोच यानाब्यूगु खः, अले उके हे सुरु जुल। nepal.com.np धाइगु न्हापा छगू नेवाः वेबसाइट दु। हजुर। उके फोटोसुट स्टार्ट। क्लास 9? क्लास 9। क्लास 9 धायेबलय् ला अलिक गय् याना अप्रोच गय् याना वल? क्लास 9 थ्वस्यां भचा न्ह्यः चाहिँ खास बालगीत। हजुर। न्हापा मचाबलय् निसें म्ये हालेगु, ड्याडी छेँय् जिमि बा लोकंह्वाःम्ह संगीतकार मनराज नकर्मी जुल। अले हानं बाज्या नं, स्वर्गीय भीमबहादुर नकर्मी बाज्या नं न्हापा भजन खलः नं सिं यक्व हे लोकंह्वाःम्ह रचनाकार, संगीतकार जुयादिल। अले न्हापा मचाबलय् निसें मचा बालगीत नं हालागु दु का जिमिसं यक्व, जि, अले आशिष्मा दिदी। हजुर। न्हापा जिमि नाप नाप स्कुलं तुं स्कुल सिधय्काः अले म्ये हाः वनेगु छु न्हापा न्हापा। हजुर। यक्व रेकर्डिङ यानागु न्हापा मचाबलय्। अले दुर्गालाल श्रेष्ठ बाज्याया नं यक्व म्ये हालागु दु न्हापा मचाबलय्। हजुर। अनंनिसें स्टार्ट जू धायेमाली का। धायेबलय् पहिला चाहिँ म्ये हालेगु जुल। हजुर। अनंलिपा 9 क्लासं चाहिँ as a model. As a model photoshoot यानागु जुल। अले अनं अनं बिस्तारै स्टेज डान्स सो जुल, अले नेवार म्युजिक भिडियो, नेपाली म्युजिक भिडियो, अनं हे सुरु जू बिस्तारै। इन्स्पिरेसन सु धायेमाली? दिदी हे खः कि मला, कि नापं स्टार्ट यानागु खः कि? दिदी हे खः, दिदी ला भचा न्ह्यः हे स्टार्ट जू जुल। हजुर। तर आः मचाबलय् न्हापा म्ये हालु चाहिँ नाप नाप धायेमाली का। न्हापा बालगीत हालु चाहिँ मचाबलय् निसें नाप नाप हे सुरु यानु खः व चाहिँ। म्ये हाले यःगु चाहिँ आंकन इन्स्पिरेसन चाहिँ आः बाज्या नं जुल, ड्याडी, दिदी जुल, हानं जिमि केहेँ नं म्ये हालीम्ह खः। हजुर। व चाहिँ नेपाली फिल्मय् नं म्ये हाले धुंकल। ए, आंकन स्वम्ह तःकेहेँ? आयुष्ना, हजुर। ए, हजुर। चिरिम्ह केहेँ आयुष्ना, व नं म्ये हाले धुंकल। अले व हे खः। दक्वं धायेमाली का दिदी, अले हानं थौंकन्हय् मम्मी नं म्ये हाले स्टार्ट जुइ धुंकल। दक्व फ्यामिली ब्याकग्राउन्डय् दक्व म्युजिक फिल्ड जुलिं, थ्व हे फिल्ड जुलिं दक्व हे धायेमाली का, होल फ्यामिली। अले आः हस्ब्यान्डपाखे अन चाहिँ इन्भाइरोमेन्ट गय् च्वं? ठ्याक्कै चेन्ज कि? मखु, वय्कः नं न्हापा नेपाली फिल्म इन्डस्ट्रीलय् सिएडी। हजुर। सिएडी पाखें ज्या यानादीगु जुल। छु जुल वय्कःया नां? प्रतीक श्रेष्ठ। हजुर। न्हापा धर्म फिल्म, अले युगदेखि युगसम्म, अले भिजिलान्ते, यक्व फिल्म त वय्कलं यानादीगु दु। अले थ्व नेवाः फिल्डय् नं झी नाप नं ज्या यानागु दु। यक्व म्युजिक भिडियो यानागु दु। अञ्जलाया छु एरेन्ज म्यारिज कि लभ म्यारिज? एरेन्ज हे खः। एरेन्ज हे खः। हजुर, फ्यामिली खँ ल्हाना हे जू खः। म्हस्यू चाहिँ पहिला निसें खः, छौ नेपाली सिरिजया लागि खँ जुया, व सिरिजयापट्टि वर्कसप जुयाच्वं। हजुर। अले वर्कसपया लागि वनु, अले ठ्याक्क जि सेलेक्ट जू खः जुइत चाहिँ, तर व आः छु टेक्निकल प्रब्लम याना व कन्टिन्यू जुइ मफुत। हजुर। अनंनिसें नापलाःगु खः खास चाहिँ। ज्यू, आः छकः झी फर्स्ट डेब्युट म्युजिक भिडियो। हजुर। अन छकः वने ला। छु जुल फर्स्ट? स्वःसां छ स्वला धाल। हजुर। Music video. Singer सु जुल थ्व म्येया? ओके, सिङ्गर चाहिँ जुजुकाजी रञ्जित अङ्कल। हजुर। वय्कःया म्ये यानु फर्स्ट। फर्स्ट म्ये व एज अ मोडल जुल का ला? एज अ मोडल। थ्व चाहिँ एसएलसी सिधय्का यानु खः। एसएलसी सिधय्का धायेबलय् अथे 16-17 वर्षबलय्? अथे जुल। ज्यू, अले एक्सपिरियन्स गय् जुल फर्स्ट? एकदमै न्ह्याइपुल। न्ह्याइपुल? हजुर। फर्स्ट म्युजिक भिडियो। हजुर। अले उबलय् ठ्याक्क हानं चाहिँ डान्स नं सय्काच्वनु जुल। अले डान्स नं सय्काच्वनु, वही टाइमय् फ्री टाइम नं जुल, अले हजुर। पट्टि मेमोरेबल मोमेन्ट छुं दु ला? मेमोरेबल, दक्व मेमोरेबल। आः उकेपट्टि मेल मोडल नं, वय्कःया नं फर्स्ट डेब्युट हे खः? डेब्युट हे खः। हजुर। अले जि उबलय् चाहिँ मंगल अङ्कल, ड्याडी जुल। आः दक्व म्हस्यूपिं म्हस्यूपिं लिक्क लिक्क एकदम नजिक नजिक जूपिं जुल मला दक्व। अले उके यानु खः, जस पुरै बहनी चान्हय् सिधौ थ्व छन्हु सिधय्कू जुलि। हजुर। चान्हय् 12-1 बजे सिधौ, तर न्ह्याइपुसे च्वन दक्व नाप। जिं न्यनेत स्वये चाहिँ अञ्जलाया ला फर्स्ट खः। हजुर। फर्स्ट प्रोजेक्ट, अञ्जलां छुं सोचे यानाच्वंगु स्वयां एकदम बांलात कि, छुं थाकुल कि, मला, अय् छुं एक्सपिरियन्स सेयर याये मास्ति वःसा। भति भति ला थाकुल छाय् धाःसा फर्स्ट ला क्यामेरा एङ्गल निसें छुं हे सी मखु नि। अले अङ्कलपिन्के उबलय् हानं नयन अङ्कल खः क्यामेराम्यान पर्सन चाहिँ। अले नयन अङ्कल नाप थें याना गय् जुयाच्वंगु दु, बिचे बिचे ब्रेक जुयाच्वंगु, गय् जुयाच्वंगु दु अङ्कल धया न्यनेगु। अले ठिकै थाकुल नं, तर न्ह्याइपुसे नं च्वन, छुं चिज सय्के नं दत, न्ह्याइपुसे च्वन। अले आःतक गुलिवटा म्युजिक भिडियो याये धुंकल? आःतक अन्दाजी? नेपाली नेवाः याना चाहिँ दत जि 2 दर्जन। 2 दर्जन ति याये धुन? 2 दर्जन दत। अले खास मेन ला जिगु डान्स प्रोफेसन हे कन्टिन्यू जुयाच्वंगु जुल। हजुर। अले डान्स हे चाहिँ यक्व हे सो याये धुंकल, स्टेज सो लगभग 80 प्लस हे जुइ धुंकल जिगु डान्स सो, हजुर। छु छु जोनर खः? जोनर ला नेपाली, नेवाः जुल। अले मेन, अले बिस्तारं जिं लिपा चाहिँ सय्कू चाहिँ कथक नं सय्कू दु। ए, हजुर। कथक चाहिँ खास फिफ्थ इयरसम्म सय्कू दु जिं। उकेयु लास्ट लेभल चाहिँ 8 कि 9 तक दु, तर जिं चाहिँ फिफ्थसम्म सय्का। अञ्जलायात मेन यः चाहिँ छु, मोडलिङ याये यः कि, मला अथवा डान्स याये यः कि? जितः ला डान्स, न्हापांनिसें डान्स, डान्स, डान्स हे खः। फर्स्ट प्रायोरिटी डान्स हे जुल का ला? फर्स्ट डान्स हे खः। अले अञ्जलां फिचर फिल्म नं यानागु दु नि ला? फिचर फिल्म यानागु दु। कीर्तिपुर खः? कीर्तिपुर, the legend of Kirtilakshmi, Pradeep खड्गी दाइयु। हजुर। हजुर। ज्यू, आः उके भतिचा एक्सपिरियन्स सेयर यानाबिया ला? उकेयु ला पुरै एक्सपिरियन्स हे फरक। अब नर्मल फिल्म स्वयां भतिचा पाः जुल नि, थ्व हिस्टोरिकल फिल्म जुल नि, अले ड्रेसअप निसें कयाः, उकेयु डायलग डेलिभरी त हाःगु मला जिगु झन्। अले त न्ह्याइपुसे नं च्वन, थाः नं थाकुल भति भति, तर दाइपिन्सं सपोर्ट यानाः बिस्तार बिस्तार यानाः न्ह्याइपुसे च्वन। राजामती दिदी, मला दाइपिं दक्व नाप। हजुर। लिडिङ लेडी वय्कः जुल ला? हजुर, हजुर। जि चाहिँ मचाबलय् युम्ह कीर्तिलक्ष्मी जुल। मचाबलय्, ए, वय्कःयु, हजुर, हजुर। जि मचाबलय् युम्ह कीर्तिलक्ष्मी, अले हिस्ला दिदी चाहिँ तःधिकःम्ह कीर्तिलक्ष्मी। हजुर। न्ह्याइपुसे च्वन दक्व सुटिङ त। हजुर, उखुन्हु प्रदीप जु नाप नं थन छकः खँल्हाबल्हा जूबलय्, हजुर, थ्व फर्स्ट भिएफएक्स मुभी खः नि नेपाली हजुर, ला? खः, फर्स्ट भिएफएक्स। ए, ज्यू, आः छकः अञ्जलाया थ्व यानाच्वनागु बिजनेस उकी छकः दुहां वने ला। हजुर। व अञ्जलां सुरु यानागु खः कि? मखु, मखु। जिगु हस्बेन्ड न्हापा, जि ब्याहा याःबलय् हे सुरु जूगु खः थ्व। थ्व बिजनेस चाहिँ दत, 10-11 वर्ष हे दत। हजुर। झीगु चाहिँ छु धाःसा थ्व क्लिनिङयापट्टि, क्लिनिङ प्रोडक्ट त दइ नि। ब्रान्डया नां छकः धयाबिल। ब्रान्डया नां महावीर, डुक्लिन खः खास चाहिँ। हजुर। अले थ्व पुजो भचा सिलीगु तामा पित्तलया चाहिँ महावीर धयाः नाम तयागु मला। हजुर। डुक्लिन महावीर धयाः दुगु छु। थ्व झीगु प्रोडक्ट चाहिँ। थ्व चाहिँ उकी चाहिँ दक्व हे झीगु क्लिनिङया ह्यान्ड वास, टोयलेट क्लिनर, फिनाइल जुल, डिसवास जुल, दक्व हे दु झीके। झीत डेली युजय् माःगु फुक्कं दु का, हजुर, मला? डेली युजया प्रोडक्ट दक्व हे दु। छुं ब्रान्ड झीसं कायेगु ला मखु, झीसं हे सुरु यानागु ब्रान्ड जुल नि थ्व ला? झीसं हे सुरु यानागु। अले थुकी द भतिचा डिटेलली खँ ल्हाये मास्ति वल ला। अबलय् ला 10 वर्ष न्ह्यः धायेबलय् ला अञ्जला झन् एकदमै यङ एज जुल। मला, हजुर। थ्व गय् यानाः सोच वल थ्व बिजनेस यायेगु धकाः? खास ला थ्व जिगु स्वयां नं न्हापा फर्स्ट हस्बेन्डया हे, न्हापा वय्कः नं फिल्म लाइनय् जुयाच्वंगु जुल। अले मखु, छगू साइड बिजनेस यायेमाः धयाः चाहिँ वय्कः इन्डिया वनाः, गन गन वनाः, अले थ्व दक्व प्रोसेस यानाः तिनि सुरु याःगु खः थ्व। स्टडी यानाः? हजुर, स्टडी यानाः सय्काः हे खः। गय् च्वं थौंकन्हय् बिजनेस? बिजनेस थौंकन्हय् बांलाना च्वंगु दु। बांलाना च्वंगु दु ला? बांलाना च्वंगु। थ्व मन्दी यानाः छुं इफेक्ट ला मजू? मन्दी यानाः भतिचा ला जूगु दु। न्हापा स्वयां भतिचा मन्दी यानाः खःथें मखुथें ला जूगु दु। हजुर। तर बांलाना च्वंगु दु बिजनेस। ज्यू, आः छकः आंकन बाया बारे छकः खँ ल्हाये ला। हजुर। वय्कः मनराजा नकर्मी ज्यू जुल ला। ज्यू, वय्कःया बारे अञ्जलां हे भतिचा धयाबी ला। वय्कः ला एकदमै नेवाः भाषाया, नेवाः ख्यलय् नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह संगीतकार मला। हजुर। वय्कःया म्ये यक्व, लिक्क वया धाःगु एकदमै चले जूगु म्ये खः। हजुर। व म्ये जिं यक्व डान्स याना छु, 30, 40 प्लस व म्ये जक डान्स याना जि। हजुर। स्टेज प्रोग्रामय्। वय्कः। आः थौंकन्हय् रेडियो नेपाल अधिकृत। आः थ्व लास्ट हे खः वय्कःया। ए, हजुर, खः। हजुर, हजुर। रिटायर। थ्व वर्ष। खः, ए। हजुर, हजुर। जिं नं छकः वय्कःयात अन छकः अनामनगरय् नापलाःगु खः ला। हजुर। ज्यू, अले अञ्जला म्ये नं हाला? भति भति। भति भति? हजुर। मखुसा थ्व म्ये दुई लाइन छकः हालादिल ला। लिक्क वया, लिक्क वया? हजुर। ज्यू। ज्यू, प्लिज। लिक्क वया जितः धाल वं, लिक्क वया जितः धाल वं, छ हे जक यल हं, लुमंके हे मफु हं। वइगु खने नं सत्य जिल मछासे च्वन, वइगु खने नं सत्य जिल मछासे च्वन। सुभाय् दु। ज्यू, वया ला सः बांलाः खनी नि ला। सुभाय्। थ्व ला एकदम लोकंह्वाःगु हे म्ये जुल। एकदमै। ज्यू, आः छकः आंकन दिदीया बारे नं भतिचा खँल्हाबल्हा याये। हजुर। आशिष्मा नकर्मी ज्यू ला। आशिष्मा नकर्मी, हजुर। ज्यू, वय्कः नं छकः अञ्जलां हे धयाबिल। दिदी नं नेपाल भाषा ख्यलय्, नेपाल ख्यलय् मला दक्व थाय् नं एकदमै लोकंह्वाःम्ह एक्ट्रेस जुल। नेवाः थाय् नं अझ यक्व झीगु थ्व नेवाः थासय् आशिष्मा दिदी धालकि म्हमस्यूपिं सुं हे मरु। मरु, खः, खः। आः चाहिँ अमेरिका दिदी व्यस्त जुयाच्वन, उखे भिनाजुनाप उखे च्वनादीगु दु। अले अञ्जलाया चाहिँ आशिष्मा जुं गुलि इन्स्पायर याःगु दु? यक्व याःगु दु नि। यक्व याःगु दु ला? हजुर। गय् च्वं रिलेसन भतिचा खँ ल्हाये ला? रिलेसन ला एकदम बांलाः नि, आः ततके जिमि मला पासा थें खः? पासा थें, आः चिरिम्ह केहेँ नं उखे दु अमेरिकाय्। हजुर। एकदम मिस जू इपिं ला, दिदीपिं। तःधिकःम्ह जू हिसाबं ला स्ट्रिक्ट नं जुइमाल। स्ट्रिक्ट नं दु भति भति। न्हापा आः गन वनेमाल कि सुनाप वन्यु, गय् वन्यु, अय् नं दु देत ला। तर अझ स्ट्रिक्ट स्वयां नं अब पासा थें का जिपिं न्हापांनिसें नि गन न्ह्याथाय् वंसां नापं, नाप नापा थन दुबलय् ला जिपिं छथाय् अन च्वय् चोक तक वंसां नं नापं वन्यु छु जिपिं। आः चाहिँ तापानाच्वन का भतिचा। चिधिकःम्ह केहेँ प्रोफेसनली धायेमाःसा? व सिङ्गर, व चाहिँ। सिङ्गर खः? हजुर। जिमिसं चाहिँ इन फ्युचर चाहिँ आः स्वम्ह तताकेहेँ छगू हे म्युजिक भिडियो अथवा छुं प्रोजेक्टय् खनेगु गुलि सम्भावना दु? सोचे ला यानातयागु दु, व छगू याये मानि नि, झी स्वम्ह तताकेहेँ मिले जुयाः छगू म्ये चाहिँ याये धयाः ला सोचे यानाच्वनागु दु। दिदी व बहिनी उखे तिनि, आः जि जक थन जुल। हजुर। आः दिदीपिं थन वये धुंकाः छगू याये माली। सोचे ला यानातयागु दु। वय्कःपिं थन वःसां जिल, अञ्जला उखे वःसां जिल नि। व छगू यानादिसँ मला, छगू हिस्टोरिक मोमेन्ट हे जुइ खनी। उखुन्हु तिनि थन लसता दिदी नाप खँल्हाबल्हा जूबलय् नं। आः थ्व अन स्क्रिन, अफ स्क्रिन खँ जूबलय् नं एकदम न्ह्यइपुसे च्वं खनी जु। व छगू यानाः चाहिँ एकदमै न्ह्यइपुसे च्वना धयादीगु दु। न्हापा छकः दिदी व जिं व, लाइक कभर सङ थें नं व छगू म्ये दु नि। मन जिगु स्यंकाबिल ट्याक्सी ड्राइभर चाहिँ धाःगु म्ये। व कभर सङ याये धयाः रेकर्डिङ नं जुइ धुंकूगु छु खास। रेडी हे दु, म्ये आः नं रेडी हे दु। अले उकी नं एक्ट यानाः नं छगू याये धयाः तयागु, तर आः समय व्यस्तता मिले मजुयाः चाहिँ व रोके जुयाच्वन छु व प्रोजेक्ट। वस्यां चाहिँ जिगु छगू सजेसन चाहिँ, आंकन बाः नं एकदमै लोकंह्वाःम्ह हे जुल। वय्कःया संगीत, केहेँ डान्सर जुल। अञ्जला नं डान्स याइम्ह जुल, मोडेल नं जुल, आशिष्मा ज्यू नं मतलब एक्टर हे जुल। धायेबलय् उकी छगू टक्क बांलाःगु छगू प्रोजेक्ट याये दुसा। व छगू चाहिँ जितः नं याये मास्ति वयाच्वंगु खः व चाहिँ। हजुर। व नं छगू ड्रिम प्रोजेक्ट थें खः, जिं नं सोचे चाहिँ थुकिया बारे खँ जुइगु ला पहिला? खँ ला जुयाच्वंगु दु। हजुर। याये धयाः खँ जुयाच्वंगु दु, तर वय् खः, दिदी बहिनी मरु जुलिं। चू मलाःनि धायेमाल का ला? चू मलाःगु। बिस्तारं चू लाइ जुइ। हजुर। अले आंकन मां चाहिँ नकतिनि नकतिनि म्ये हाले सः कि? मां नं न्हापांनिसें भजन यताउति ला मम्मी नं हालादी, तर व मम्मी छगू म्ये दु नि। मैचाय् सपलय् च्वंगु स्वान स्वइत स्वइच्वन। हजुर। व मम्मी नं हालादीगु खः, अले अंकल, मोहन शाक्य अंकल, मेल सिंगर चाहिँ मोहन शाक्य अंकल हालादीगु। Duet song? Duet song. हजुर। मम्मी नं बिस्तारै थ्व सिंगिङ करियर चाहिँ यानाच्वंगु दु। हजुर। मचाबलय् चाहिँ गय् क्यारेक्टर खः अञ्जलाया? मचाबलय् निसें आः थें जोली टाइप खः कि, मचाबलय् भतिचा इन्ट्रोभर्ट खः कि गथे? मखु, मचाबलय् निसें जि ला जोली एकदम। स्वम्ह अथे खः? आः चिरिम्ह केहेँ चाहिँ भतिचा, व चाहिँ अलि नवाइ मखु। हजुर। तर नं, व नं अपाय्सकं एकदम सिरियस नं मखु, खँ नं ल्हाइ व नं। धायेबलय् अञ्जला व आशिष्मा ज्यूया चाहिँ अलमोस्ट दिदी चाहिँ एकदम कमेडी, न्हापां छेँ न्हीक्यू, छेँ न्हीक्यू यताउति दिदी दक्व अथे हे। जि नं जोली खः, खँ खी ल्हायेमाः, रमाइलो यायेमाः, दक्व अथे खः जिपिं स्वम्ह हे। ज्यू, वय् ला मचाबलय् छगू फनी मोमेन्ट छकः सेयर यानाबिल। फनी मोमेन्ट धयाः ला ठ्याक्क लुँइ मवल, गुलि दु। का, मखुसा, न्ह्यागुसां छगू एक लुमंका, जस्तै आशिष्मा ज्यू नकतिनि धयादिल। वय्कः एकदम फनी ला। एकदम वय्कः नं छुं फनी चिज। छेँ एकदम फनी छु। चिचिधंगु कमेडी यानाच्वनी। छगू चिज धाःसा मेगु खँ ल्हानाः मं न्हीकाच्वनी। व चाहिँ एकदमै दु दिदीया चाहिँ। ज्यू, अले अञ्जलाया पहिला ज्यू बांलाः मय्जु। हजुर, बांलाःम्ह मय्जु। बांलाःम्ह मय्जु पेजेन्ट खः ला व? हजुर, पेजेन्ट। उकी नं पार्टिसिपेट जू? हजुर, उकी 2011 लय् पार्टिसिपेन्ट जुया, अले उकिया विनर व टाइटल होल्डर। ज्यू, थुकिया एक्सपिरियन्स भति सेयर यानाबिल। थुकिया एक्सपिरियन्स नं एकदम फरक अले न्ह्याइपुसे च्वन का, छाय् धाःसा थ्व ब्युटी पेजेन्ट ला न्हापा यक्व दु नि। तर थ्व बांलाःम्ह मय्जु धयाः चाहिँ फर्स्ट एड वःबलय् चाहिँ खास जि स्वयां नं आशिष्मा दिदी एड खनाः का छ थुके हुँ नि धयाः चाहिँ दिदी उबलय् नं अमेरिकाय्। हजुर। खास न्हापा चाहिँ दिदी आखः ब्वन्यु, सरी, आखः ब्वन्यु सिलसिलाय् उखे वंगु जुल। अले दिदी नं खनाः चाहिँ थ्व बांलाः मय्जु धाःगु दु, उके छ पार्टिसिपेट याः हुँ धयाः दिदी नं हे जितः छ्वःगु खः थुके। हजुर। अले वनाः बुझे जुयाः, अले फर्म भरे यानाः, अले वर्कसप, ट्रेनिङ जुल नि, 1 महिनाया जति ट्रेनिङ कयाः, अले प्रोग्राम जूगु खः। तर न्ह्याइपुसे च्वनाः थ्व क्याटवक धयागु मस्यू जुल, मला। हजुर। क्याटवक सय्के खन, अले ग्रुमिङ क्लास जुल, अले नेवाः भाय् नं गुलिस्यां बांलाक ल्हाये मसःगु जुल नि उबलय्। अले नेवाःयापट्टि क्लास नं तयाब्यूगु दु, वय्कःपिन्सं तयाब्यूगु जुल। अले दक्वं क्लास एकदमै न्ह्याइपु। ग्रुमिङ क्लास निसें कयाः क्याटवक क्लास, दक्वं एकदमै फरक नं जुल, एक्सपिरियन्स न्ह्याइपुसे नं च्वन। थ्व पेजेन्ट प्रायः मनूतय्सं उलि मन्यं थें च्वं ला। थ्व आः तकं कन्टिन्यू जुयाच्वंगु दु? आः चाहिँ कन्टिन्यू मजू। हजुर। फर्स्ट सिजन जि हे वनागु जुल, अले सेकेन्ड सिजन जुल, अले लिपा चाहिँ आः व चाहिँ आः वय्कःपिनि इन्टरनल खँ छु मिले मजू खः ला, व चाहिँ मसिल मला, तर कन्टिन्यू चाहिँ मजुल का थ्व। सेकेन्ड सिजन तक जक जुल। अले अञ्जलायात आः जस्तै आशिष्मा ज्यूं नं धयादिल, थन हुँ धयाः। मला अले थःत चाहिँ खास वनेमास्यू चाहिँ छाय् खः? ठ्याक्क दिमागय् वल जुइ नि। जितः चाहिँ थ्व पेजेन्टय् छाय् वनेमाः, जिगु नांया लागि खः ला? हजुर। मला अथवा थः सेल्फ इम्प्रुभमेन्टया लागि खः ला? हजुर। आः दिदी नं ला स्वयाः हुँ धयाः धाल, अले जि चाहिँ मम्मी चाहिँ वन्यु कि मवन्यु धयाः न्यनाच्वंगु छु मम्मी चाहिँ, अले वनेमाली छकः बुझे जुइ वनी धयाः धाल। तर थन नं वना चाहिँ छुं चिज सय्का नं कायेमाल थःगु, मला पर्सनालिटी ग्रुमिङ नं जुइ जुल। अले अन वना चाहिँ न्ह्यागुसां छगू हासिल ला याये फइ नि धयागु हिसाबं हे वनागु खः। ज्यू अञ्जला, आः झी छकः हानं व कीर्तिपुर मुभी बारे भतिचा खँ ल्हाये ला। हजुर। उके व ला झीगु छगू एकदमै हिस्टोरिक मुभी खः। हजुर। उके चाहिँ जिं सायद अञ्जलाया स्वइबलय् छु बान नं चले यानाच्वंगु खना। हजुर। मला। बानय् चले यायेमाःगु खः नि सा उके ला, बान हजुर। चले याये मसः। ए, व ट्रेनिङ कां कां टाइम नं लगे जुल छु। हजुर। थन ल्हाः तयेगु, थ्व पतिं थथे याना तयेगु धइगु, टेक्निक दइ नि बान चले पहिला ट्रेनिङ बिल? मखु, अन on the spot. On the spot हे। हजुर। अन the spot हे सय्‌का अले मिले मजू चिज आः जि प्रदीप दाइनं नं थथे याना याउ नि, दक्वस्यां नं, सिनियर आर्टिस्टतय्‌सं नं थथे याना याउ, थथे याना याउ धयाः स्यनादिल। हजुर। अले थाहां नं थाकल, न्ह्याइपुसे नं च्वन। एक्सपिरियन्स ला एकदमै फरक एक्सपिरियन्स छ चाहिँ। ज्यू, अले थ्व मुभी रिलिज जुइधुंकाः लिपा ला अञ्जलां सिल जुइ नि, थ्व ला हिस्टोरिक मुभी खः नि। हजुर। मला, अय् धाःबलय् लिपा थःत गय् फिल जू अथवा आः वया? एकदम प्राउड फिल जू नि। फिल जू होला? हजुर, अथवा हिस्टोरिकल मुभी, हजुर। मेन क्यारेक्टर, मला, हजुर। अब डायलग धायेबलय् नं आः झी नर्मल डायलग धाये थें मखु नि सा उके ला, खः, खः। भतिचा फरक किसिमं धायेमाःगु जुल, अले थाकुल, थाकुल हे धायेमाः व एक्सपिरियन्स चाहिँ। उके नं आः झीगु मेन क्यारेक्टर चाहिँ हिसिला ज्यू। हजुर, वय्‌कःया हिसिला ज्यू। मचाबलय्‌सिगु रोल म्हितादीगु दु। मला, हजुर। गुलि च्यालेन्ज फिल यानादिया? च्यालेन्जिङ, एकदम च्यालेन्जिङ। वया पावर मिले जुइमाल, वया छगू दइ नि, जोस मिले जुइमाल दक्व, का पहिले दाइनं चाहिँ का थ्व थथे याना याउ खः नि, छाय्‌धाःसा मचाबलय्‌या व पार्ट जूसां नं व नं भति स्ट्रङ पार्ट खः नि सा। खः। अले जुल, अले तर भति भति ट्रेनिङ नं थाकुल। अले जे होस् तर बांलात, दाइपिन्सं दक्वस्यां नं बांलात धया धया बिल। हजुर। थ्व ला फर्स्ट फिचर मुभी जुल। हजुर। अले अन सुटिङया बाहेक छेँय् चाहिँ गुलि थःम्हेस्यां होमवर्क यायेमाल? याना। स्क्रिप्ट कया, अले स्क्रिप्ट चाहिँ छेँय् एकदमै डायलग डेलिभरी न्हाय्‌कं स्वया स्वया, हजुर। पुरा प्र्याक्टिस याना वनागु खः। अले छेँय् होमवर्कया लागि चाहिँ सुनां सुनां ग्वाहालि यानादिल? दिदी। अले आंकन छेँय् चाहिँ फर्स्ट एज एन एक्टर वःम्ह हे आशिष्मा ज्यू खः कि पहिला नं दु एज एन एक्टर? खः, दिदी खः। दिदी खः? दिदी खः। वया लिपा अञ्जला जुल। हजुर। केहेँ ला एज एन एक्टर मवःनि ला? मवःनि। केहेँ चाहिँ वया नं खास, व अमेरिका वने न्ह्यः थन छगू म्ये फिक्स हे जुइ धुंकूगु छु, वया का छं थुके मोडलिङ याये नि धया। ठ्याक्क तर वया भिजा लगे जुल, व याये मखन। तर वं चाहिँ नेपाली फिल्म लभ यु बाबा धाःगु फिल्मय् प्लेब्याक सिंगर म्ये हालातःगु दु। अले अञ्जला चाहिँ अमेरिका वने मास्ति मवः ला? जितः चाहिँ खास चाहिँ पिने वनेगु इच्छा मरु। हजुर। आः थन मांबा नं याकःचा मला। थन ला सुं माल खः, खः। फ्युचरय् चाहिँ आः अञ्जलाया छु प्लानिङ छु दु? थ्व बिजनेस फिल्ड? हजुर, आः बिजनेस नं रनिङ यानाच्वनेमाल। हजुर। अले आः थ्व फिल्डय् नं कमब्याक ला यायेमानि। सोचाइ दु। कमब्याक चाहिँ आः गय् याना यायेगु सोचे च्वंगु दु? आः मस्त चिधिकः तिनि, वइ न्हाचः धाइ नि। मस्त चिधिकः तिनि, आः छम्ह तःधिम्ह बाबु स्कुल वने धुंकल, चिधिम्ह बाबु मवःनि। हजुर। व छेँय् दुगु कारणं यानाः चाहिँ थःत भचा टाइम बी मफयाच्वना दु थ्व टाइमय्। आः चिधिम्ह बाबु नं अले स्कुल वंकि भतिचा थःम्हेसित टाइम बियाः अले भतिचा वेट मेन्टेन यानाः मला कमब्याक याये सोचे यानाच्वना दु। अले आः कमब्याक यायेबलय् गय् रोल म्हितेगु इच्छा दु? गय् आः ठ्याक्क व हे धाये ला मरु, तर आः स्वया बांलाः प्रोजेक्ट वल कि। प्रोजेक्ट अनुसार। प्रोजेक्ट अनुसार। यःगु जुल ला। थःत यःगु, हजुर। ज्यू, आः छकः, हानं छकः झी आशिष्मा ज्यू भतिचा खँ ल्हाये ला। हजुर। वय्‌कःया चाहिँ थौंकु तकया गुलि नं ज्या दु नि, उकिया चाहिँ एकदम बेस्ट अञ्जलाया हिसाबं धायेमाःसा गुपति मुभी खः अथवा म्युजिक भिडियो? बेस्ट ला दिदीया ला दक्वं हे, तर नेवाः फिल्मय् चाहिँ न्यालब्यां दु, पपु मदुम्ह झंगः दु, इपिं दक्व हे यः। अले नेपाली नं खास मेरो फिगर कोकाकोला धाःगु दक्वसिनं नं। वय्‌कःयात आशिष्मा धाः म्हमस्यूसां फिगर कोकाकोला धाः म्हस्यूपिं दु थें च्वं ला। मेरो फिगर कोकाकोला म्हस्यू ला धाःगु, ऐ, अँ धया धाइ छु। हजुर। व यः एकदम। अधकट्टी फिल्मया पति म्ये। ज्यू, अय्‌सा छगू चिचाधंगु गेम म्हिते का नि। हस्, ज्यू। थौंकन्हय् अञ्जलाया हिसाबं, हजुर। अञ्जलाया चाहिँ झी नेवाः ख्यलय् हजुर। बेस्ट एक्टर धायेमाःसा? नेवाः ख्यलय् बेस्ट एक्टर आशिष्मा दिदी हे जुल। हजुर। अले रोजिना सुवाल नं यः एकदमै। हजुर। वय्‌कःया एक्टिङ नं एकदम बांलाः। अले मेल पाखे? मेल राजु महर्जन दु, अनुज शाक्य दु, न्हूम्ह मनोज महर्जन। हजुर। इपिं दक्व हे यः। अले सिंगर? सिंगर रत्नशोभा दिदी, निशा देसार दिदी। हजुर, मेल? मेल, जुजुकाजी अङ्कल, मेल सु दु वा। थौंकन्हय्‌पिं? रोजमान महर्जन, कुमार सागर, दक्वया। अले म्युजिसियन धायेमाःसा? म्युजिसियन धायेकत नं थः बाया जक नां वइ, फर्स्ट हे। हजुर, हजुर। फर्स्ट ला बा मनराज नकर्मी। हजुर, वय्‌कः बाहेक? वय्‌कः बाहेक हरि अङ्कल, हरि साय्‌मि अङ्कल। हजुर। जीवित जल्मी अङ्कल। ज्यू, आः छकः अञ्जलाया झी ख्वताबजि नं म्हितू थें ला? हजुर, ख्वताबजि। ख्वताबजि धायेबलय् झी सुरेन्द्र तुलाधर। सुरेन्द्र तुलाधर दाइया पति। ज्यू, थ्व ख्वताबजिया छुं एक्सपिरियन्स सेयर यानादी ला? हजुर, जि चाहिँ व एसएलसी सिधय्‌का च्वनाच्वनागु खः। अले डान्स नं सय्‌काच्वनागु जुल। अले सुरेन्द्र दाइनं चाहिँ फोन यानाः, का छगू ख्वताबजि म्हितेगु मखु ला धयाः न्यनादिल छु दाइनं। हजुर। म्हितेगु नि दाइ धयाः तया। अले का, म्हितेगुसा थन थ्व थ्व दु, थ्व थ्व क्यारेक्टर खः धयाः दाइनं दक्व बुझे यानादिल। हजुर। अले ज्यू दाइ धयाः अले ख्वताबजि वना, ख्वताबजि नं म्हितू दु। अबले छु छु क्यारेक्टर निभाय् खन ले ख्वताबजि? उबले ला वाइफ। वाइफ हे खः? वाइफ हे खः। तर जि ला उबले मचा हे तिनि, चिरे खः, न्हापा हे खः, तर एकदम स्कुल यक्व वर्ष त्यंगल। स्कुल कि प्लस टू? स्कुल नकतिनि सिधौ। उबलेया खः थ्व चाहिँ। हजुर। उबले ला जि चिरिक तिनि खासै छुं नं मस्यू जुल मला, एकदम न्हू हे, न्हू हे जुल जि। अले का अले सुरेन्द्र दाइ, भोगेन्द्र दाइपिन्सं गाइड यानाः का थथे थथे नानी छंगु थ्व थ्व खः। अले उयु कें, उयु कलाः हे धयाः न्ह्याइपुसे गाइड यानादिल। अले जिं नं हस् दाइ धयाः व हिसाबं याना वना का। गुलि थाकुल? सुरुले ला थाकुल भतिचा, मछाःसां च्वना, क्यामेरा फेस याये मला, क्यामेरा एंगल भतिचा आइडिया नं मरु उबले। अले बिस्तारं दाइपिन्सं का ग्यायेम्वाः, बिस्तारं या ले, जिपिं हे दु नि धयाः गाइड यानादिल। अले वही अनुसार बिस्तारं याना न्ह्याइपुसे नं च्वन, थाः नं थाकुल भति भति। अबले ला अञ्जला नकतिनि एसएलसी पास जू मला। हजुर। धायेबले ला व हाउसवाइफ जुइमाः मला, श्रीमतीया रोल धाइ मला। क्यारेक्टर छाय् व ला फनी कमेडी खः नि व सिरिज ला। सिरियस वाला मखु, कमेडी जुलि, कमेडी उखे जुल भति भति। अले वय्‌कःपिन्सं पहिला भति स्यनाबी छुं वर्कसप जुइ कि डाइरेक्ट अन the spot हे? अन the spot direct. Workshop चाहिँ मरु, हजुर। डाइरेक्ट हे, अले का नि थ्व थ्व सिन थथे थथे हो, का छं थ्व थ्व डायलग ल्हाये, का प्र्याक्टिस याये धयाः पलख टाइम दाइपिन्सं बी जुल। हजुर। अले व हिसाबं डायलग कन्ठ याना, का थथे याना धायेमाली धयाः सोचे याना, अले अन the spot हे याये। अन the spot suit जुइ का? हजुर, अन the spot. ज्यू, वय् ला थ्व आःतक गुलि नं अञ्जलाया एक्सपिरियन्स दु नि। उके चाहिँ अञ्जलायात आः दिमागय् यक्व वः। हजुर। छगू मेमोरेबल छगू छुं इन्सिडेन्ट सेयर यायेमाःसा छुं दु ला? न्हापा छगू म्युजिक भिडियो यानागु जितेन्द्र नकर्मी दाइया पति। हजुर। अले व मेले चाहिँ आर्यम नकर्मी दाइपिन्सं डिरेक्सन यानादियो, सुनिता दिदी। हजुर। अले जि व सुरज नापित दाइ चाहिँ मोडलिङ, ओके। हजुर। अले उके लागि चाहिँ खास का छं साइकल चाहिँ बांलाक सय्‌का तिनि, थुके छं साइकल गेमा धयाः आर्यम नकर्मी दाइनं धयादिल। ज्यू दाइ, जि बिस्तारै सय्‌का तय्‌का धयाः जितः खास साइकल नं चले याये मवः उबले। हजुर। अले छेँ लिक्क च्वंम्ह छम्ह पसलय् च्वंम्ह दाइ, छम्ह दाइया पति साइकल दु। व दाइ जितः स्यनाब्यु नि धयाः व दाइत धयाः सय्‌का साइकल जस का नि सल धयाः हिसाबं जुल। अले का साइकल सय्‌के धुन ला धयाः फोन यानादिल छु दाइनं। हजुर। सय्‌के धुन दाइ धयाः धया। अले का थ्व थ्व दिं नि सुटिङ धयाः धाल, हस् धया। अले साइकल, चोभारय् सुटिङ जुयाच्वं। हजुर। अले साइकल का साइकल चले याना बा धयाः धयादिल। एक्सन धयादिल मला का हस् धयाः साइकल चले याना वं जि ला व डिसब्यालेन्स जुयाः ग्वः तुल छु। हजुर, हजुर। व छगू झारी थें न्याउ दु अन्थालक, हजुर। अन्था तसकं ग्वः तुल का, तर खासै छुं नं ला मजुल। हजुर, हजुर। अले दाइपिं याकनं याकनं वयाः अले जितः छु जुल धयाः, तर न्ह्याइपुसे च्वन का व चाहिँ पलख। हजुर। न्हिले नं माः जुल, न्ह्याइपुसे च्वन व छगू चाहिँ मोमेन्ट चाहिँ। थ्व सुट यानाबलय् दसिके थाकुल, सोचे याःसां यक्व हे थाकुल धाःगु छुं। थाकु ला वय् कीर्तिपुर यानाबलय् भतिचा थाकु जाल का। छाय्‌धाःसा व बान चले याये माःगु लिक्क नं बान एकदम थाकुल नि व। हजुर। व ट्रेनिङ काइबलय् नं। गबलें एक्सपिरियन्स गबलें यानागु नं मरु, एक्सपिरियन्स नं मरु जुल। अले ए बान चले याये मसया, आः नं चले याये नं अन स्वया याये मानि धयाः धाइ। आः थन ल्हातय् नि थुकिया पति नि पोजिसन मिले याःबलय् अन नि स्वयेबलय् अय् जुल छु। व मसया एकदम कन्सर्न जू थें। हजुर। व चाहिँ भतिचा थाकु जाल का। लास्टय् चाहिँ जिं छुं न्यने ल्वःमं, अथवा एन्जेलायात छुं धायेमानिगु अथे छुं दु ला? धायेमाःगु ला वइ खः, थ्व दाइपिन्त नं हयाबिल दु जिं छगू। हजुर। जिगु प्रोडक्ट। थ्व चाहिँ महावीर। हजुर। दाइसं नं छकः स्वयाबिल। थ्व चाहिँ पुजौभुजा सिल्यू तामा पित्तल। हजुर। महावीर धया दु जिमु थ्व नां चाहिँ। थ्व चाहिँ झीसं यानु दत 10-11 वर्ष दये धुंकल। अले थ्व जक मखु कि मेगु नं दक्व हे दु क्लिनिङ आइटमत। हजुर। अले छिकपिन्त नं माःसा चाहिँ जिमित सम्पर्क याना बियादिसँ। हजुर, थ्व ब्रान्ड चाहिँ छु धाइदियो? महावीर? महावीर। थ्व चाहिँ महावीर, पुजौभुजा सिल्युली नां महावीर मला। हजुर। हन दुने नि हने। हजुर। अले मेगु क्लिनिङ आइटमय् चाहिँ डुक्लिन धया दु नां। हजुर। थौंकन्हय् दराजय् नं दु। हजुर। अले जिमु पेज नं दु, महावीर धया पेज नं दु, उके नं सम्पर्क याना ब्यूसां ज्यू। ज्यू, ज्यू का, thank you ला। थौं चाहिँ अञ्जला नाप खँल्हाबल्हा याना एकदम न्ह्यइपुसे नं च्वन। थौं चाहिँ एकदम क्विक क्वेसन एन्सर नं जुल ला। हजुर, हजुर। ज्यू, थ्व अञ्जलाया थ्व जुन बिजनेस नं एकदमै बांलाक न्ह्यःने वनेमा, उके लागि नं अल the best. थौं लागि चाहिँ बाये माली का। बाये माली, अले जितः नं थन थ्यंक सःतादिल, नवीन दाइ, यौवन दाइ। हजुर। पिन्त नं एकदमै सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। छि स्वकुमि पासापिन्त छगू फाइनल मेसेज बीमाःसा छु बियादी? आः तक नं मेसेज वः छु। अझै नं फेसबुकय्, इन्स्टालय् मेसेज, छिगु गुबलय् वइ, कहिले आउँछ तपाईँको धया यक्व फ्यान फलोइङ तय्सं नं मेसेज यानाच्वनी। हजुर। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व अझै नं माया यानादिसँ। जि हाकनं छिकपिनिगु न्ह्यःने वये मानि, वये बिस्तारं। हजुर। धैर्य यानादिसँ धयाका जिं चाहिँ। अन्दाजी गुलि टाइम लगे जुइ छुं? धयाच्वं बानं नं का याकनं गसि जु म्हिते मानि धया, बानं नं धयादी। हजुर। बिस्तारं, जे होस्, भचा टाइम थन एकदम टाइट शेड्युल जुयाच्वन छु मस्तय्सं, होइन? व लिपा ला कमब्याक हे जुइ। व गंसि जुइगु नं बिस्तारै जुयाच्वनी। मला त व एक्टिभ लागि ला व खासै गंसि जुइमाः धयागु मरु नि। मरु। सकेसम्म कमब्याक याःसा बांलात नि ला। कमब्याक। ज्यू, ज्यू, उके लागि नं अल the best. थौंया लागि चाहिँ बाये माली नि। हस्। हस्, सुभाय्। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा।